નમસ્કાર મિત્રો ગુજરાત ફોકસ ન્યૂઝમાં તમારું હાર્દિક સ્વાગત છે હું હીર સમાચાર વિગતથી આજે સ્ટર્લિંગ હોસ્પિટલ્સ અને મેદાનતા હોસ્પિટલ્સ ગુરુગ્રામે ગુજરાતના લોકો માટે અમદાવાદમાં દર મહિને લિવર ઓપીડી લોન્ચ કરવા સહયોગ કર્યો मेरा नाम ओके आई एम डॉक्टर अरविंदर सोइन चेयरमैन एंड चीफ सर्जन एट मेदांता इंस्टीट्यूट ऑफ लिवर ट्रांसप्लांटेशन एंड रीजनरेटिव मेडिसिन इन गुड़गांव वी आल्सो रन सेंटर्स इन लखनऊ एंड नाउ पटना मेदांता लिवर ट्रांसप्लांट इंस्टीट्यूट के मैं डॉक्टर सोइन डॉक्टर अमित रस्तोगी और हमारे दो और सीनियर मेम्बर्स डॉक्टर हितेश चावड़ा जो यहाँ के चीफ सर्जन हैं लिवर सर्जन एंड लिवर ट्रांसप्लांट सर्जन हम लोग कंबाइंड एक लिवर ओपीडी रन करेंगे यहाँ पे हर महीने और उसमें हम सीरियस लिवर डिजीज वाले पेशेंट्स को लिवर फेलियर वाले पेशेंट्स को लिवर कैंसर गॉल बैडर कैंसर बाइल डक्ट कैंसर और पोर्टल हाइपरटेंशन बच्चों की जो लिवर की प्रॉब्लम्स हैं जो तो सीनियर लोगों की एडल्ट्स की प्रॉब्लम्स हैं ये सारी प्रॉब्लम्स लिवर की इस लिवर क्लिनिक में देखी जाएंगी और एक आधुनिक सेटअप है जहाँ पे सबका इलाज सबसे इंटरनेशनली एक्सेप्टेड प्रोटोकॉल जो हैं यहाँ पे उनसे होगा ऑल लिवर डिजीजेस विल बी ट्रीटेड विद इंटरनेशनल प्रोटोकॉल्स मेडिकल ट्रीटमेंट से रिस्पॉन्ड नहीं करेंगी उनके लिए यहाँ हर तरीके की सर्जरी उपलब्ध है लिवर सर्जरी कैंसर सर्जरी ट्रांसप्लांट सर्जरी तो वो सब होंगी तो ये एक 360 सिक्सटी डिग्रीज़ आप कह सकते हैं कि मॉडर्न वर्ल्ड क्लास लेवल का सेटअप हम कर रहे हैं लिवर सेंटर सर्जरी तो ये सब यहाँ पे स्टर्लिंग हॉस्पिटल में होगा स्टर्लिंग के जो सीनियर टीम uh, है और मेदांता लिवर ट्रांसप्लांट इंस्टीट्यूट की टीम का एक कोलेबोरेशन बनाकर आपका नाम मेरा नाम डॉक्टर अमित रस्तोगी है मैं मेदांता इंस्टीट्यूट ऑफ लिवर ट्रांसप्लांट में डायरेक्टर हूँ और हम स्टर्लिंग में रेगुलरली ओ और प्रोग्राम भी आप लोग के साथ करते हैं सर लीवर लिवर, लिवर ट्रांसप्लांट जैसा हम बात कर रहे थे कुछ बच्चों की डिजीज़ होती हैं न्यू से लेकर अर्ली एज तक दस बारह साल तक जिसमें पेशेंट्स होते हैं या फिर बहुत सारे पेशेंट्स चालीस 45 से लेकर पैंसठ सत्तर की एज में होते हैं दोनों के अलग अलग कारण हैं उसमें ट्रांसप्लांट किया जाता है <laughs> बच्चों में लिवर ट्रांसप्लांट का खर्चा करीब चौदह से सोलह लाख और एडल्ट में लिवर ट्रांसप्लांट का खर्चा बीस से बाईस लाख रुपये होता है सक्सेस रेशियो कितना जैसे आपको डॉक्टर सोइन ने डिटेल में बताया था कि हम लोग का सक्सेस रेट बिटवीन 92 टू 98 परसेंट होता है बच्चों में ज़्यादा होता है 96 सिक्स टू नाइन्टी होता है जो एडल्ट जो लोग कम सिक होते हैं उसमें 95 96 होता है और सिक पेशेंट में अराउंड नाइन्टी टू 92 परसेंट होता है મારું નામ ડૉક્ટર હિતેશ ચાવડા હૈ મેં સ્ટર્લિંગ હોસ્પિટલ અમદાવાદ અમદાવાદને ચીફ લિવર ટ્રાન્સપ્લાન્ટ સર્જન હું ગુજરાતમાં લિવર ટ્રાન્સપ્લાન્ટનો એક્ઝેક્ટ રેશિયો પબ્લિશ નથી થયો પણ જે રિક્વાયરમેન્ટ છે એ પ્રમાણે લગભગ દસમાંથી એક જ દર્દીને લિવર મળી રહે છે તમે લાઈવ ડોનર ગણો કે કેટેબોરિક લિવર ટ્રાન્સપ્લાન્ટ ગણો એટલે ઓવરઓલ ડિમાન્ડ હજુ ખાસી એવી છે અને વધારે ઓર્ગન ડોનેશનની જે થઈ રહ્યા છે એના કરતાં પણ ખાસી વધારે જરૂર છે આઈ થિંક ઓર્ગન ડોનેશન માટે એનજીઓઝ વધારે સ્ટ્રોંગ થવા જોઈએ કેમ કે એઝ એ ટ્રાન્સપ્લાન્ટ સર્જન અમે લોકો ડોનેશન માટે પ્રમોટ ના કરી શકીએ પણ જે એનજીઓઝ છે ગવર્મેન્ટની હેલ્પથી જો એ લોકો એ વસ્તુને પ્રમોટ કરે જે બ્રેન્ડેડ હોય એવા પરિવારજનોને કન્સલ્ટ કરે એમને સમજાવે જેવી રીતે સુરતમાં વધારે ઓર્ગન ડોનેશન થઈ રહ્યું છે અમદાવાદની સિવિલ હોસ્પિટલમાં જે રીતે એનજીઓઝ એક્ટિવ થઈ અને લોકોને આ વસ્તુની સમજણ પાડે છે અને ઓર્ગન ટ્રાન્સપ્લાન્ટ કે ઓર્ગન ડોનેશન માટે જે કન્વિન્સ કરે છે જો આવા એનજીઓઝ વધારે એક્ટિવ થાય ગવર્મેન્ટ તો ફૂલ્લી સપોર્ટિવ છે જ તો જ આપણે કેડેવરિક ઓર્ગન ડોનેશન વધારી શકીએ અને એટલા જ લોકોના સફળતાપૂર્વક ટ્રાન્સપ્લાન્ટ થઈ શકે